सकलें प्रभुइ जनपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा अले जय मसीह दु। थीथी थासं थीथी देशं थ्व युट्युब च्यानलपाखें परमेश्वरयागु वचन स्वयेत झायादीपिं, न्यनादीपिं सकलें प्रभुइ जनपिन्त थौंयागु थ्व ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। न्हियान्हिथं परमेश्वरयागु वचन ब्वनेगु, वय्कः नाप प्रार्थना यायेगु, वय्कःयात महिमा बीगु, झीगु बिन्ति प्रभुयाके तयेगु मदय्कं मगाःगु खँ खः। थौं झीत जुयाच्वंगु थ्व तसकं थाकुगु इलय्, तसकं समस्या जुयाच्वंगु इलय् परमेश्वरयागु अनुग्रह व दया झीत मदय्कं हे मगाः। परमप्रभु परमेश्वर दक्वसिबय् तःधंम्ह परमप्रभु परमेश्वर खः। अय्जूगु निंतिं झीसं वय्कःया वचन ब्वनेगु, वय्कःयाके प्रार्थना यायेगु मदय्कं मगाःगु खँ खः। अय्जूगु निंतिं जिं थौं छिकपिन्त परमेश्वरयागु वचन ब्वना न्यंके त्यनागु दु। थौं 139 भजनया 3 पद ब्वना न्यंके त्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु, जि पिहां वनेगु व दुहां वयेगु छिं स्यू, जिगु फुक्क पहःचहः छिं स्यू। आमेन। थन भजन संग्रह च्वमि दाऊदया भजन खः थ्व। दाऊदं परमेश्वरयाके थ्व खँ धाल कि प्रभु, छिं फुक्कं खँ जिगु जीवनय् स्यू। जि पिहां वंसां, दुहां वःसां, जि न्ह्याथाय् वंसां छि परमप्रभुं स्वयाच्वनादीगु दु। अय्जूगु निंतिं जिं भिं याःसां, मभिं याःसां छि प्रभुं हे स्वयाच्वनादीगु दु। थ्व हे खँ जिं लुमंका च्वनागु दु प्रभु धकाः प्रभुयाके थ्व खँ तयाच्वंगु दु। हे परमप्रभु, छिं जितः जाँचय् यानादीगु दु, अले छिं जितः म्हस्यू। छिं जि फ्यतुनागु व दनागु तकं स्यू। छिं तापाकंनिसें हे जिगु नुगःया खँ स्यू। हे परमप्रभु, जिं धाये न्ह्यः हे जिं छु धायेत्यनागु धकाः छिं सीका काइ। छि जिगु जवखवं प्यखें दी, छिं थःगु ल्हाः जिगु छ्यनय् तयादीगु दु। थज्याःगु ज्ञान जिगु निंतिं तसकं अजू चायापु। थ्व तसकं तःधं, अले जिं थुइके तसकं हे थाकु। छिगु मिखां जि गन सुपिले फइ? छिगु न्ह्यःने जि गन बिस्युं वने फइ? स्वर्गय् थाहां वंसां छि अन दी, पातालय् क्वहां वंसां छि अन नं दी। पुर्बय् यक्व तापाक्क ब्वाँय् वंसां वा पच्छिमय् तापाक्क समुद्रया सिथय् थ्यंक वंसां छिगु हे ल्हातं जितः न्यासि ब्वना यंकी, अले छिगु जव ल्हातं जितः ज्वनातःगु दइ। यक्व यक्व सुभाय् दु प्रभुया जनपिन्त। थौं झीसं थुइके माःगु, सीके माःगु, अले प्रभुया महिमा याये माःगु मदय्कं मगाःगु खँ खः। थन झीसं थुइके फु, हे प्रभु परमेश्वर, छिं जिगु खँ फुक्कं स्यू धकाः थ्व भजन च्वमि दाऊदं चाहिँ थन परमप्रभु परमेश्वर नाप खँल्हाबल्हा याःगु झीसं सीके फु। थ्व इलय् छि व जिं नं परमेश्वर नाप खँल्हाबल्हा यायेगु, प्रभु नाप प्रार्थना यायेगु, प्रभुयात सुभाय् बीगु, थ्व झीगु जीवनय् मदय्कं हे मगाःगु खँ, तसकं हे न्ह्याइपुसे यइपुसे व झीत माःगु खँ जुयाच्वंगु दु। थ्व विषम परिस्थिति धकाः धाइ, थ्व तसकं हे थाकुगु ई धकाः धाइ, थ्व चाहिँ एकदमै महामारी, अले गुलि नं थ्व विश्वय् जुयाच्वंगु खँत दु। थुकिं यानाः मनूत दुःखय् लानाच्वन, कष्टय् लानाच्वन। अले प्रभुया जनपिन्त नं थौं थ्व दुःख व कष्ट जुया वयाच्वंगु झीसं खंके फु। प्रभुया जनपिन्सं थ्व सह यायेगु निंतिं, प्रभुया जनपिन्सं थुके धिसिलाक च्वनेगु निंतिं, परमेश्वरयाके क्वात्तुक विश्वास यानाः च्वनेगु निंतिं प्रभुया वचनं झीत धाइ। अय्जूगु निंतिं थौंयागु थ्व भजन संग्रह 139 अध्याययागु 3 पद झीसं ब्वनागु खः। थुके च्वयातः थें नातुं, प्रभु, जि पिहां वंसां, दुहां वःसां, अले जि न्ह्याथाय् वंसां छि प्रभुं नं स्यू। जि फ्यतुसां, दंसां छिं प्रभुं नं स्यू। जिं खँ ल्हाये न्ह्यः हे प्रभु, जिके नुगलय् खँ छु दु धकाः छि परमप्रभुं स्यू। अय्जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त जिं इनाप यानाच्वना। झीसं न्ह्यागु हे याःसां तबि नं परमप्रभुं स्यू, परमप्रभुं थू, परमप्रभुं स्वयाच्वंगु दु। झीसं लुमंके माःगु खँ, झीसं थुइके माःगु खँ। प्रभु येशू ख्रीष्ट थ्व संसारय् थौं नं 2000 दँ न्ह्यः झायादिल। मनूतय्गु नुगलय् खँ सीकेगु निंतिं, मनूतय्गु दुःख व कष्टपाखें छुटकारा बीगु निंतिं, मनूतय्त ग्वाहालि यायेगु लागि। नये मखंपिन्त व दुःखय् लानाच्वंपिं मनूतय्त परमेश्वरयागु भिंगु खँ न्यंकेत थ्व संसारय् वय्कःयात मनूया रूपं छ्वयाहयादीगु खः। परमप्रभु परमेश्वरं थः याकः काय् येशू प्रभुयात थ्व संसारय् छ्वयाहयादिल। वय्‌कलं छम्ह कन्याम्ह बिया मछ्वःनिम्ह मिसापाखें थ्व संसारय् वय्‌कः झायादिल। अले वय्‌कलं सकलें मनूतय्‌गु निंतिं उद्धार व मुक्तिया लँ क्यनादिल। वय्‌कलं धयादिल, लँ, सत्य व जीवन जि हे खः। जि जुयाः जक परमेश्वर बाःयाथाय् वने फइ। जि बाहेक मेगु छुं नं लँपु बियातःगु मदु थ्व संसारय्। अय्‌जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त जिं इनाप यानाच्वना कि प्रभु परमेश्वरयात झीसं विश्वास यानाच्वनागु दु धइगु खःसा, झीसं नुगलय् तयाच्वनागु दु धइगु खःसा, झीसं परमेश्वरयात प्रार्थना यायेनु, परमेश्वरयाके बिन्ति यायेनु, झीत जूवःगु दुःखकष्ट महामारीपाखें झीपिं बचय् जूगु निंतिं प्रभुयाके बिन्ति यायेनु। परमेश्वरं थौं थन बियातःगु वचनय् झीसं स्वये धाःसा थन दाऊदं धाइ, हे प्रभु, जि छिपाखें गन सुपिलेगु, जि गन वने मफु। च्वय् आकाशय् थ्यंसां, स्वर्गय् थ्यंसां तबि नं छि परमप्रभु अन हे दी। पातालय् वंसां अथवा समुद्रया तापाक्क वंसां, छि परमप्रभु न्ह्याथाय् वंसां नं छि परमप्रभु अन च्वनादीम्ह परमेश्वर खः। अय्‌जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त जिं इनाप यानाच्वना, झी परमप्रभु परमेश्वर गबलें न्ह्यः यय्‌कादी मखु, गबलें नं झीत वास्ता मयासें च्वनादी मखु। थ्व इलय् झीसं थुइकेमाःगु परमप्रभु झीगु दथुइ हे दी। वय्‌कलं धयादिल, जिं छिमित त्वःते मखु, जिं छिमित गबलें ल्वःमंके मखु। सकलें प्रभुया जनपिं, थौं झीसं थुइकेमाःगु परमेश्वरयागु ज्ञान, परमेश्वरयागु वचन, परमेश्वरयागु फुक्क खँ नं झीसं लुमंकेमाः। अले थुकिं झीत परमेश्वरं बियादीगु खँ नापनापं झीगु जीवन हनावनीगु निंतिं जिं छिकपिन्त इनाप यानाच्वना। छाय्‌धाःसा परमेश्वरयागु वचन मदय्‌कं म्वाये फइ मखु झी विश्वासीत। छाय्‌धाःसा झीसं नुगलंनिसें परमेश्वरयात विश्वास यानागु खः। वय्‌कःयात विश्वास याना थें तुं झीसं परमेश्वरयात म्हस्यू, अले वय्‌कः धात्थें झी परमेश्वर खः धकाः झीसं नुगलय् तयेगु ज्या नं यानाच्वनागु दु धइगु खःसा, आः झीसं थुइके माःगु खँ छु लय्? परमेश्वरं बियादीगु वचनयात नुगलय् तयेनु, वय्‌कलं धयादीगु खँयात मानय् यायेनु, वय्‌कलं छु छु धयादीगु दु, व फुक्क खँयात झीसं लुमंकाः परमेश्वरयात बिन्ति प्रार्थना यायेगु, वय्‌कःयात महिमा बीगु मदय्‌कं मगाःगु खँ खः। थौंयागु थ्व वचनं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। यक्व यक्व सुभाय् दु। थौंयागु वचन जिं थन हे तये, झी छत्वाःचा प्रार्थना याये। स्वर्गय् च्वनादीम्ह परमप्रभु परमेश्वर, छिगु नां तःधं जुइमा, छिगु महिमा जुइमा। जिमित जूवःगु दुःखकष्ट महामारीपाखें जिमित बचय् यानादिसँ। परमप्रभु परमेश्वर, छिसं जिमिगु जीवनय् छिगु अनुग्रह कृपा तयादिसँ। अले गुलि नं थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं सकलें भाजु मय्‌जुपिन्त, सकलें प्रभुया जनपिन्त, दाजुकिजा ततिकेंपिन्त प्रभु छिगु ल्हातय् लःल्हाये वय्‌कःपिन्त आशिष बियादिसँ, वय्‌कःपिन्त सुभाय् बियादिसँ। सुनानं थ्व वचन न्यनाच्वंगु दु प्रभु, वय्‌कःपिनि जीवनय् छिगु महिमा जुइमा। यक्व यक्व सुभाय् दु थौंयागु थ्व वचन जिमित बियादीगु लागि। प्रभु, छि न्ह्याथाय् वंसां न्ह्यागु हे इलय् जूसां नं प्रभु छिं जिमिगु खँ स्यू, जिमित ग्वाहालि यानादी, जिमिगु प्रार्थना न्यनादी, यक्व यक्व सुभाय् दु। थ्व फुक्कं बिन्ति प्रार्थना छायाच्वना येशू प्रभुया पवित्र नामय्। आमेन। यक्व यक्व सुभाय् दु थौंयागु थ्व वचन न्यनादीगु लागि। प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। सुभाय्।